सबके मन नमस्कार। आज गोटे गीत गोटे गाइलु नुआ वर्ष उपलक्षे यारी गोटे 2023 नुआ गीत गोटे निकर आइलुचे। गीतर ना आसचे खेलबा बाटी जौन सान सान पिला मने बाटी मन खेलते रहुआ हाई मनर विषय ने गोटे गीत गोटे गाइली। तमे गीत के सुना और मजा निया आर भल लागले लाइक शेयर और बहुत सुंदर भाव कमेंट करवाटा ना पासरा बहुत सुंदर भाव कमेंट करा और ये आमर पवित्र ब्लॉग चैनल के सब्सक्राइब करा। नमस्कार। प्रोसेटिक है घरे पैसा मागी करी बाटी खेलबा पाई जल्दी जीबी दुकाने बारी बाटी किनबा पाई दुकान वाला लगे जी करी बोलबी 5 टंगा देश कलिया बाटी और अनगोर लाटाक देश मोके फूल बाटी जनता माती गोटे बाटी थोर थोर ता डोंगरी घाटी फाटी जाता तोर बाबा आनी देला मार्केट नु नुआ नुआ बाटी हाँ नुआ नुआ बाटी बाटी खेलवा लगेरी करी सान बेलार नु देखी देखी मने मने भावते रुआई मोई खेबे खेलिबे बाटी लगते रुआई देवी बेमारी सूट मिसा देखी देखी मने मने भावते रुआई मोर पोरा खेलती बाटी मोर बाटी रहता बोले मोर बाटी समान कोनती नाई जेतकी बड़ो बाटी आइले देती फटाई मातर लागू आए था चेगी चेगी घाटी जनता छाड़बी गोटे बाटी डांगरा देसी ढोंगरी घाटी फूटी जैसी तो मोर बाबा आनी देला नुआ नुआ बाटी हाँ नुआ नुआ बाटी लोरा साले जाई करी लुआर बाटी बनाई करी जेतेक बड़ो बाटी आइले देती हाराई जेबे जीबी खेलबा पाई बाटी के धरी थाकी जी वास्तव में मने मारी मारी लुआर बाटी जेतेक बोर घाटी आइले देती चे गाई मातोर लागू आए थाकी आमके चेगी चेगी घाटी जनता छाड़ती गोटे भाटी दुई खा पाए ता डोंगरी घाटी फाटी जाता तो मोर बाबा आनी देला नुआ नुआ बाटी हाँ जनता छाड़ती गोटे बाटी दुई खा पाए ता डोंगरी घाटी फाटी जाता तो मोर बाबा आनी देला नुआ नुआ बाटी हाँ घरे पैसा मांगी करी बाटी खेलबा पाई जल्दी जीबी दुकाने बारी बाटी किनबा पाई दुकान वाला लगे बोलबी जी करी बोलबी 5 टंगा देश कलिया बाटी और अनगोर लाटाक देश मोके फूल बाटी मारी देले गोटे बाटी थोर थोर सी डोंगरी घाटी पाटी जैसी तोर बाबा आनी देला मार्केट नु नुआ नुआ बाटी हाँ नुआ नुआ बाटी जनता मारबी गोटे बाटी डांगरा देता डोंगरी घाटी पाटी जाता तो मोर बाबा आनी देला नुआ नुआ बाटी।